सभे मगहिया भाई बहिन के लेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राजस्थान में सियासी उठापटक जारी, सचिन पायलट के साथे 30 विधायक पायलट के मनावे के कोशिश जारी। एगो सूत्र मुताबिक पायलट मंत्रिमंडल और निगम बोर्ड में मांग रहलन है 50% सीट। राजस्थानी उठापटक के असर महाराष्ट्र में भी, अघाड़ी के नेता कैलन मुलाकात। केंद्रीय मंत्री अठावले देलन शरद पवार के एनडीए में आवे के न्योता। मध्य प्रदेश में 26 कैबिनेट और 8 गो राज्य मंत्री के बीच कर देवल गए विभाग के बंटवारा। सिंधिया समर्थक के दबदबा। देश में कोरोना मरीज के संख्या 8,87,290 तक पहुंच गया। अबले 23,312 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 5,59,438 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। राज्य में कोरोना मरीज के संख्या 17,421 तक पहुंच गया। अगले 134 आदमी के कोरोना से मौत होलक है त 12,364 आदमी ठीक भी होलन है। समूले बिहार में 15 दिन तक लॉकडाउन लगावे के चल रहा है बात। कैकन जिला में लॉकडाउन चल रहा है। सीबीएसई 12वीं के रिजल्ट जारी कर दिया गया। 88.78% लड़कन सीबीएसई के 12वीं परीक्षा में पास कैलन। लड़की सभे के दबदबा ई बच्छर भी रहा। बंगाल में बीजेपी विधायक देवेंद्र नाथ के शव उनकर घर भी लटकल मिला। अब टाटा के बस ट्रक घर बैठल ओकरा पर नजर रखल जा सके है। बनारस में पीपीई किट पहन के एगो दुकानदार बेच रहा है पान। रायपुर में यमराज और चित्रगुप्त बन के कलाकार सभे कर रहलन है लोग के कोरोना के प्रति जागरूक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,30,74,358 तक पहुंच गया है। अगले 5,72,426 आदमी के कोरोना से मौत हो है, तब 76,18,927 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। चीनी धमकी के बाद अमेरिका युद्ध के तैयारी में जुट गया है। सैन डिएगो स्थित अमेरिकी नौ सैन्य अड्डा पर पोत में आग लगे से 57 अमेरिकी सैनिक झुलस गए। ई हफ्ता मंगल ग्रह पर उतर तक अमेरिका, चीन और यूएई के अंतरिक्ष यान। आल्पस पर्वत क्षेत्र में भेटायल 1966 में भारतीय अखबार। ई जगह पर 24 जनवरी 1966 के एयर इंडिया के विमान क्रैश कैलक है। नेपाल में भारी बारिश और भूस्खलन से 60 से बेसी आदमी के मौत हो गया, तब कितने आदमी अबले लापता हथन। बिहार में गया के डॉक्टर अश्विनी कुमार ननकुलियार के कोरोना से पटना एम्स में मौत हो गया। इन्हें फतेहपुर प्रखंड के पीएनबी जमहेता के हेड कैशियर प्रहलाद नारायण के भी कोरोना से मौत की खबर है। गया जी में मास्क न पहने वालन से वसूलल गए 16,700 रुपया। शहर में सांड के आतंक दिन पर दिन बढ़ल जा रहा है। गया के पंजाबी कॉलोनी में महिला सब सांड के डर से बाहरे निकले से डरा है। और अब कुछ खेल के समाचार। खेल संघ के निर्णय है कि 3 में से एगो महिला ले रखल जाए सुरक्षित सीट। बिना दर्शक के हो सका है महिला अंडर 17 विश्व football cup. New Zealand cricket team corona संक्रमण के बाद अभ्यास में फिर से जुट गई। और जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलक है कि बिहार के 9 जिला में आज भारी बारिश हो सके है। मानसून अभी सक्रिय है। देश के अलगे अलगे हिस्सा में पानी बरस रहा है। और चले चले अपने सले से हो रहा। कोरोना से बचे ले मास्क के प्रयोग करते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और घरे अला पर अभी दिन में 3-4 बार साबुन से हाथ धोते। जानकारी कोरोना के बचाव है। और चले चले अपने सभी के बुलेटिन का के एक बार फिर से राम राम।